प्रभु वाक्य आमने अल्प समय चिंता करिबा मिलीमिशी। गत किछि दिन पूर्वर रेवेन तिरंजन कराड़ मते फोन करी जनइले जे सेमिनार रे तो दुईटी वाक्य हबो, एथिपाई आपण गोटे वाक्य नियंतु आ मु गोटे वाक्य नेबी। आ धन्यवाद दउछु रेवेन कराड़ को जे प्रभुकर वाक्य किछि आलोचना करिया पई मते से सुजोग प्रदान करिसंते। मो प्रभु को मत धन्यवाद दिए, कारण ये सुंदर समय प्रभु अनुग्रह करी आम मन को निरूपण कले। एटा गोटे लीडरशिप सेमिनार अटे बालक मान एवं आम मन चारि पांचटी ब्रांच जो अच्छी से मान सहित मिलित भाव में गोटे सहभागिता समय नेबा पई प्रभु आमन को सुजोग प्रदान कले। एथिपाई प्रभु को नाम धन्य हो, कारण आम आशा करू प्रति वर्ष यही प्रकार एक सेमिनार छोट छोट हेले भी से करंतु। प्रभु ताको जो प्रकार संबल देइछंती जोगैछंती आशीर्वाद करिछंती आम सम्मिलनर युवक भावरे से तांकर एई सेमिनार धाराटी बजाय रखंतु। आमने अल्प समय चिंता करिबा जे मंडली निमंते प्रभुंक दास मानकु वरदान, मंडली निमंते मंडली पाई मंडली सकाशे एफिसी तार 4 पर्वर 11 पदरे मंडली मध्यरे 5 जन विभिन्न सेवक मानकर पदवी विषय से प्रेरित पाउल प्रकाश करती। ता हूँ कौन? एफिसी तार 4 पर्वर 11 पद कई जने पढ़ंतु। धन्यवाद। प्रभु पठित वाक्य आशीर्वाद करंतु। प्रभु जीशु ख्रीष्ट मंडली निमंते ईश्वर लोक मान को दान कले। यह 5 फोल्ड मिनिस्ट्री, 5 प्रकार सेवा कार्य परमेश्वर तांकर मंडली निमंते एमान को दान कले। कारण यही प्रकार सेवा कार्य मंडली मध्य परिचालित हेबा पई पवित्र आत्मांकर शक्ति एवं पूर्णता द्वारा यही प्रकार सेवा कार्य से माने करि परिबे। लेखा अछि से कहा कहा को प्रेरित, कहा कहा को भाववादी, कहा कहा को सुसमाचार प्रचारक, कहा कहा को पालक और कहा कहा को शिक्षक रूपे दान करिथा। ए 5 प्रकार सेवा कार्य मध्य समस्त गुरुत्वपूर्ण व्यक्ति अटंती। ता सहित पालक मानकर गुरुत्व विशेषत्व गोटे अन्यतम। पालकीय सेवा कार्य सहज नुह। आमनेकर यूबीसीएर जेते मंडली अच्छी, संपृक्त मंडली अच्छी, पालकीय सेवा कार्य करिबा सहज साध्य नुह। बहुत कष्टकर एवं कष्टदायक साधारण भाव में ताहा हुए नहीं। टाउन चर्च मानकरे से माने भिन्न भिन्न ग्राम रु, भिन्न भिन्न जिला रु, भिन्न भिन्न राज्य रु पालक मानकु से नियुक्ति करती। किंतु आमनकर से परी नुह। निज मंडली रु, निज ग्राम रु ही पालक मानकु नियुक्त करा जाउची। पालकीय सेवा कार्यर दायित्व दिया जाउ। आमनकर सम्मिलितता हेई पारुनी। बाहर जड़े गाँव, बाहर जड़े मंडली, बाहर जड़े राज्य लोक को आनी
पालक भाव कि चालक भाव कि डिकन भाव आमे निजुक्ति दे पारु नाहु। अनेक कारण अच्छी कहीं ताहा माने करि पारु नाहु। तेणु जो पालक कि चालक कि डिकन जते बेले तांको मंडली उत्पन्न हुवंती एवं परमेश्वरंकर इच्छा परमेश्वरंकर योजना अनुसार से माने मंडली द्वारा नियुक्त प्राप्त हुवंती। कारण प्रेरित पाउल जते बेले प्रभु यीशु ख्रीष्टंकर स्वर्गीय आह्वान पाइले एवं प्रभु ताहांको जो प्रकार भाव आह्वान कले से कहती जे मो ख्रीष्ट यीशुंको इच्छा रे जणे प्रेरित ईश्वरंको इच्छा रे आज जदि आमने जड़े पालकीय सेवक पद पाइचु कि डिकन कि चालक कि मिशनरी भाव में आम जिते निजुक्ति प्राप्त होचु जानी रखा दरकार आमनकर योग्यता अनुसार ये पद आमे पाई नाहु। तो पाउल मध्य कहले मोर योग्यता अनुसार मोर धार्मिकता अनुसार प्रभु मते प्रेरित पदरे नियुक्त करी नाहंती से अनुग्रह रे मते नियुक्त करिता। आज जदि मंडली की सम्मिलनी की शाखा समिति सम्मिलनी कर्मकर्ता कर्मकर्त्री होचु आमर योग्यता अनुसार बचा जाउची कि आमर योग्यता अनुसार नियुक्ति आमे पाउछु कि ना आमे अयोग्य आमर योग्यता से परि नुह। पालकीय सेवा कार्य करिया पई आमर संपूर्ण गोटे योग्यता बोली किछि नाही किंतु प्रभु अनुग्रह रे तांको स्व समय तांको इच्छा अनुसार आंभ मानक से कौन करती नियुक्त करिसंती। पालक कार्य अति गुरुत्वपूर्ण एवं ताहा परमेश्वर को इच्छा द्वारा परिचालित ईश्वर वाक्य द्वारा मद परिचालित हेबा नितांत प्रयोजन। आमने बड़ मंडली पालक हो पारु कि सान मंडली पालक हो पारु जाई आसे ना। आमे उच्च शिक्षित हो पारु कि कम शिक्षित हो पारु आमे तालीम नहीं पारु कि अण तालीम प्राप्त हो पारु किंतु परमेश्वर योजना परमेश्वर अभिमत अनुसार से तांको मंडली निमंते पालक पदरे प्रभु आमको नियुक्ति करी मंडली को दान करी अछन। एइथिपाई बाइबल रे नूतन नियम रे ए पालक पद को तीन प्रकार भाव तार व्याख्या वर्णना करा जाइछि। प्रथम विषय हला एल्डर प्राचीन प्राचीन कारण प्रेरित पाउल तांकर पास्टोरल चिठी तिमोथी एवं तीतस निकट को जते बेले लेखंती से कहंती जे प्राचीन मानकु तुमे कौन कर नियुक्त कर। गोटे प्राचीन मंडली तत्व नब कि प्रभु को दास माने निश्चय नब। जड़े प्राचीन पालक पद को गोटे प्राचीन आख्या दिया जाइछि जहाँकि प्रथम पितर 5 पर्वर प्रथम पदरे पितर कहिले मु सह प्राचीन भावरे मोर प्राचीन मानकु अनुरोध करुअछि तुमे माने ईश्वरंकर पलकु उत्तम भावरे तत्वावधान कर बा प्रतिपालन कर। गोटे प्राचीन जड़े पास्टर जड़े एल्डर तार से प्रकार जो आह्वान एवं नियुक्ति प्राप्त होइचंती ईश्वर द्वारा प्रेरित पाउल रोमियो मंडली को करंती मंडली को एफिसी कोलोसी फिलिपी थेसलोनिके मंडली निकट को जते बेले पत्र लेखंती से कहते मो इच्छा रे नुह मो इच्छा रे मु गोटे प्रेरित होइनी मो इच्छा रे मु गोटे शिक्षक हेइनी मो इच्छा रे मु प्रचारक जने हेइनी किंतु ईश्वर मते इच्छा कले से मते आह्वान कले से मते आह्वान कले। आज आम जीवन में ताहा हेबा दरकार। आमे जते जने पालक भाव में मंडली पाई प्रभु आमनकु देइछंती जे प्रभुंक इच्छा द्वारा मो आहूत मनोनीत एवं प्रभुंक निमंते जने सेवक भाव में कार्य करू। जदि प्रभु आमनकर योग्यता देखि थांती
सेक्युलर क्वालिफिकेशन हो कि स्पिरिचुअल क्वालिफिकेशन हो जदि देखती आम समस्ते उणा पड़िया किंतु प्रभु तांको सेवा कार्य मंडलीर जत्न तत्व नेबा पई मंडलीर तत्वावधान करिबा पई प्रभु जते बेले आमको आह्वान करिसंती आमे मन रखिबा प्रभुଙ୍କ द्वारा आमे नियुक्ति प्राप्त तांको इच्छा तांको योजना तांको संकल्प तांको अभिमत द्वारा आमने मंडलीर सेवा कार्य करिबा पई प्रभु किछि वर्ष आमको सुजोग देई किछि वर्ष 100 वर्ष नुह 50 वर्ष नुह आमनकर सेवा कार्य काहरी काहरी जदि अधिक होई पारे किंतु ताहा होछि किछि वर्ष निमंते प्रभु ए दायित्व आमनको देइछन जणे डिकन भाबरे हो जणे सुसमाचार प्रचारक जणे मिनिस्टर भाबरे जणे एभांजेलिस्ट भाबरे आमनको प्रभु किछि समय पई किछि वर्ष निमंते आमनको देइछन्ति तेणु एल्डर द्वितीय विषय हला आपण प्रथम तिमोथी 3 पर्वर प्रथम पदरे देखिबे सेठी कोन अध्यक्ष अध्यक्ष इंग्रजी ताकू कहा जाउछि बिशप ओवरसीर अध्यक्ष से होउछन बिशप ओवरसीर ए प्रकार भाबरे कोनसी कोनसी तर्जमारे वर्णना करा जाइछि पालक ठारू बिशप बड़ नुह अध्यक्ष पास्टर जे अध्यक्ष जे बिशप से किंतु से मानकर मिशन अनुसार से माने पालक को बिशप आर्च बिशप एवं रोमान कैथोलिक रे कौन सर्वश्रेष्ठ पोप पोप बोली से माने आउ दायित्व नियंती कार्य मद करंती तृतीय विषय हला शेफर्ड मेष पालक शेफर्ड शेफर्ड कारण मेष पालक पुरातन नियम रे शह शह रेफरेंस अछि मेष पालक मेष पालक मेष पालक भाबरे शेफर्ड जे कि मेष मानकर तत्व निये मेष मानकर जत्न निये मेष मानको प्रतिपालन करे ताहाकू कहा जाउछि शेफर्ड आमानकर प्रभु जीशु ख्रीष्ट 12 जन शिष्य मानक मध्यरु जने शिष्य को सेही कार्य करिया पे नियुक्ति कले कहा जाए जे नूतन नियमर प्रेरितिक मंडलीर प्रथम पालक हेले पीतर पीतर प्रभु ताको दायित्व देले पुनरुत्थित प्रभु जीशु ख्रीष्ट जते बेले पीतर सहित साक्षात कले जहन सहित साक्षात कले अन्य शिष्य मान सहित साक्षात कले प्रभु जीशु ख्रीष्ट सिमोन पीतर को गोटे प्रकार प्रश्न 3 थर पचारि हे जुनशंकर पुत्र सिमोन तुमे कि मते एमानक ठारू अधिक प्रेम करुच पीतर कहती हाँ प्रभु आपण जानते हे जहनकर पुत्र सिमोन तुमे कि एमानक ठारू मते अधिक प्रेम करुअछ स्नेह करुअछ 3 प्रकार प्रश्न अर्थात 3 गोटी प्रश्न कहते एक प्रकार जदि प्रश्न 3 थर प्रभु जीशु ताहां को प्रश्न कले शेष थर से लज्जित हेले प्रभु मुझे आपण को स्नेह करुची कि प्रेम करुची आपण सबू जानते एवं प्रभु जीशु प्रश्न कले प्रश्न करी नीरव रही नांती गोटे नूतन दायित्व दौरान पीतर को गोटे नूतन दायित्व प्रभु दौरान मोर मेष मान को चरा मोर मेष मान को प्रतिपालन कर मोर मेष शावक मान को प्रतिपालन कर यही प्रकार प्रभु 3 थर प्रश्न पचारि सिमोन पीतर को नूतन दायित्व देले पालकीय सेवा कार्यर दायित्व प्रभु ताहाके देले कहीं प्रभु 3 थर पर्यंत गोटे प्रकार प्रश्न पचारि सिमोन पीतर को आम जानू प्रभु जीशु ख्रीष्ट जिते विचारित होगा जाऊँच प्रभु जीशु ख्रीष्ट को से कहते ता पूर्वर समस्ते विघ्न पाइबे गुरु किंतु मु विघ्न पाइबिनी आपण को परित्याग करी नाही मले पछे मरिबी किंतु प्रभु कहले कुकुड़ा डाकिबा पूर्वर तुमे मते 3 थर अस्वीकार करी 3 थर अस्वीकार कले पीतर सिमोन पीतर जो व्यक्ति कहते प्रभु ए शिष्य माने चली जिबे आपण को परित्याग करिवे मो परित्याग करिविनी मो अस्वीकार करिविनी किंतु प्रभु कहले पीतर कुकुड़ा डाकिबा पूर्वर
ତିନି ଥର ମୋତେ ଅସ୍ୱୀକାର କଲେ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଯେତେବେଳେ ବିଚାରିତ ହେଉଛନ୍ତି, ତିନି ଥର ଅସ୍ୱୀକାର କଲେ ପିତର, କୁକୁଡ଼ା ଡାକିଲା, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ତାଙ୍କ ପ୍ରତି ଦୃଷ୍ଟିପାତ କଲେ। ସେ ବାହାରକୁ ଯାଇ ଅତ୍ୟନ୍ତ ରୋଦନ କଲେ। କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ କହିଲେ, ପିତର, ତୁମେ ଯେତେବେଳେ ଫେରିବ ମୋର ଭାଇମାନଙ୍କୁ ସୁସ୍ଥିର କରିବ। ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ଗୋଟେ ଦାୟିତ୍ୱ ଦଉଛନ୍ତି, ପିତରଙ୍କୁ ନୂତନ ଦାୟିତ୍ୱ, ମଣ୍ଡଳୀର ଦାୟିତ୍ୱ। ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ପେଣ୍ଟିକଷ୍ଟ ଦିବସରେ ଯେତେବେଳେ ପିତରଙ୍କର ପ୍ରଚାର ହେଲା, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର କ୍ରୁଶୀୟ ମୃତ୍ୟୁ, ଯନ୍ତ୍ରଣା, ପୁନରୁତ୍ଥାନ ବିଷୟରେ, ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ ବିଷୟରେ ଯେତେବେଳେ ପିତର ପ୍ରଚାର କରନ୍ତି ପ୍ରେରିତ ତାର 2 ପର୍ବରେ, ସେତେବେଳେ ଆମେ ଦେଖୁ କଣ ଫରକର ପ୍ରଚାରରେ 3000 ଲୋକମାନେ ମନ ପରିବର୍ତ୍ତନ କଲେ। ହାଲେଲୁୟା। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ଥରେ ଲୋକମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ଶୁଣିଲେ, 3000 ଊର୍ଦ୍ଧ୍ୱ ଲୋକମାନେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କଲେ, ବାପ୍ତିଜିତ ହେଲେ, ପରିତ୍ରାଣ ପ୍ରାପ୍ତ ହେଲେ ଏବଂ ମଣ୍ଡଳୀର ସ୍ଥାପନ ହେଲା, ମଣ୍ଡଳୀ ଗଠନ ହେଲା। ସେଇ ମଣ୍ଡଳୀର ତତ୍ତ୍ୱ ନେଲେ ପିତର। ଅନ୍ୟ ସମୟରେ ଯାକୁବ ମଧ୍ୟ ନେଇଛନ୍ତି, ପାଉଲ ମଧ୍ୟ ମଣ୍ଡଳୀର ତତ୍ତ୍ୱ ନେଇଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ପିତରଙ୍କୁ ଗୁରୁ ଦାୟିତ୍ୱ ଦେଲେ। ଆଜି ଆମମାନଙ୍କ ପ୍ରତି ପ୍ରଭୁ ଯୋଉ ଗୁରୁ ଦାୟିତ୍ୱ ଦେଇଛନ୍ତି, ତାହା ସାଧାରଣ ବିଷୟ ନୁହଁ, ତାହା ଖାମଖିଆଲର ବିଷୟ ନୁହଁ। ଯେମିତି ସେମିତି ବାଳକୀୟ ସେବା କାର୍ଯ୍ୟ କରିଦେବା, ଏମିତି ନୁହଁ। ବାଳକଙ୍କର ଜୀବନରେ ଯୋଉ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଗୁଣ ସବୁ ରହିଛି, ସ୍ପିରିଚୁଆଲ କ୍ୱାଲିଟି ସବୁ ରହିଛି, ସେ ସବୁକୁ ନିଜ ଜୀବନରେ ଆମେ ତାହାକୁ ପ୍ରୟୋଗ କରିବା ଦରକାର। ଯଦି ଆମେ ପ୍ରୟୋଗ କରିପାରିବା ନାହିଁ, ତେବେ ଆମେ ଗୋଟେ ଭଲ ବାଳକ ମଧ୍ୟ ହେଇପାରିବା ନାହିଁ। ଅବଶ୍ୟ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ କହିଲେ ନିଜକୁ ଦେଖେଇ, ମୁଁ ଉତ୍ତମ ମେଷ ବାଳକ। ଆଇ ଏମ୍ ଦ ଗୁଡ୍ ଶେଫର୍ଡ। ମୁଁ ଉତ୍ତମ ମେଷ ବାଳକ। ଏବଂ ଯେତେବେଳେ ଉତ୍ତମ ମେଷ ବାଳକ ଆମମାନଙ୍କୁ ତାଙ୍କ ମଣ୍ଡଳୀର ଦାୟିତ୍ୱ ନେବା ପାଇଁ ବାଳକୀୟ ସେବା କାର୍ଯ୍ୟର ଗୁରୁ ଦାୟିତ୍ୱ ଦେଇଛନ୍ତି, ତାଙ୍କର ଅନୁକରଣ କରିବା ଦରକାର ଏବଂ ତାଙ୍କର ଜୀବନକୁ ଆମ ଜୀବନ ଦ୍ୱାରା ମିଶେଇବା ଦରକାର। ପ୍ରଭୁ ଯୋଉ ପ୍ରକାର ସ୍ୱଭାବ ବିଶିଷ୍ଟ, ସେହିପରି ଆତ୍ମିକ ସ୍ୱଭାବ ବିଶିଷ୍ଟ ହେଇ ଏ ଜଗତରେ ବିଶ୍ୱାସୀ ମାନଙ୍କର ଆଦର୍ଶ ସ୍ୱରୂପ ହେବା, ଏହା ହେଉଛି ଆମମାନଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ। ତେଣୁ ବାଳକମାନଙ୍କୁ ଏଲ୍ଡର ବୋଲି କୁହାଯାଏ ନୂତନ ନିୟମରେ, ବିଶପ ଓଭରସିଷ୍ଟ ବୋଲି କୁହାଯାଏ ଏବଂ ଶେଫର୍ଡ ବୋଲି କୁହାଯାଏ ଚତୁର୍ଥରେ ସେବକ, ସେର୍ଭାଣ୍ଟ, ସେବକ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ କହିଲେ, ମୁଁ ତୁମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଜଣେ ସେବକ ପରି ଅଛି। ପ୍ରଭୁ ଏବଂ ଗୁରୁ ଯେ ମୁଁ ଯଦି ତୁମମାନଙ୍କର ପାଦ ଧୋଇ ଦେଇଛି, ତୁମେମାନେ ମଧ୍ୟ ପରସ୍ପରର ପାଦ ଧୋଇବା କର୍ତ୍ତବ୍ୟ। ପ୍ରିୟ ବାଳକଗଣ, ଲିଡର ଗଣ, ଆମେ ଜାଣି ରଖିବା ଦରକାର, ଆମେ ଗୋଟେ ସେବକ, ଆମେ ଗୋଟେ ଶାସନକାରୀ ନହୁ। ସେଥିପାଇଁ ଆମମାନଙ୍କର ରେଭରେଣ୍ଡ କରଡ଼ା ବାବୁ ଯୋଉ ସୁନ୍ଦର ଗୋଟେ লিস্ট বনেইছন্তি, বি এ লিডর নট এ বস। জଣେ ସେବକ ବସ୍ ନୁହଁ। ବସ୍ କହିଲେ ତାର ଅଧୀନରେ ଆମେ କାମ କରୁ ଏବଂ ବସ୍ ତାର ତଳ କର୍ମଚାରୀ ମାନଙ୍କୁ କଣ କରେ, ଆଦେଶ ଦିଏ, ତାର କଥା ମାନିବାକୁ ହବ। ବାଳକ ଆମେ ବସ୍ ନହୁ, ଆମେ ଗୋଟେ ସର୍ଭାଣ୍ଟ। ଆମର ବସ୍ କିଏ? ଏ ବାଳକ ମାନଙ୍କର ବସ୍ କିଏ? ଆମମାନଙ୍କର ଉତ୍ତମ ମେଷ ପାଳକ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ। ଆମେନ୍, ହାଲେଲୁୟା। ତାଙ୍କ କଥା ଆମେ ମାନିବା, ତାଙ୍କ କଥାରେ ଚାଲିବା, ଯୋଉ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ସେ ଚାହାନ୍ତି ସେଇ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ଏବଂ ବିଶ୍ୱସ୍ତ ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟ କରିବା, ତାହା ହେଉଛି ଆମମାନଙ୍କର ବାଳକୀୟ ସେବା କାର୍ଯ୍ୟର ବିଶେଷ ଗୁରୁ ଦାୟିତ୍ୱ ଏବଂ କର୍ତ୍ତବ୍ୟ ମଧ୍ୟ ରହିଅଛି। ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସ ମାନେ,
आमनकर अनेक कर्तव्य अच्छी मंडली रे आमन अनेक रेस्पॉन्सिबिलिटी अच्छी एवं मंडली रे आमनकर अनेक रोल अच्छी पालकीय सेवा कार्य रे अल्प समय मध्य आमने चिंता करिबा कारण समय सापेक्ष वर्तमान समय आगो को अधिक समय नेबा पई दौ नाही एई जो अत्यावश्यक पालकंकर कर्तव्य 10 एसेंशियल ड्यूटी ऑफ पास्टर प्रथम विषय हला बिब्लिकल प्रीचिंग एंड टीचिंग करिबो जणे पालक बाइबल भित्तिक प्रचार एवं शिक्षा से प्रदान करिबो बाइबल भित्तिक शिक्षा धर्म तत्व विशिष्ट भित्तिक आध्यात्मिक शिक्षा मंडली रे से प्रदान करिबो तार कर्तव्य कारण वर्तमान आमे देखुछु 2000 वर्ष प्राय हलानी मंडली मध्य भ्रांत शिक्षा प्रवेश करिछि भ्रांत शिक्षक माने फॉल्स टीचिंग चलीछि फॉल्स टीचर अछंती फॉल्स प्रोफेट अछंती मंडली मध्य बाहर लोक मान को सहजरे आमे पुरई दउछु तार बैकग्राउंड आमे जानु नाउ को प्रकार बाप्टिस्ट बैकग्राउंड आसीछि कि नाई सेटा अनुसंधान नाई किंतु ताकू आमे सीधा सड़क लोकंक द्वारा आमे पुरई दउछु पुलपिट रो अधिकार मध्य आमे देउछु एई निकट दिन रे मु सुनुथिली जणे लोक बाहर आसीथिला गोटे मंडली को जनक द्वारा पालकों को कहबारु प्रचार करबा पई देदेल देखिला बेले तार कोनोसी मिनिस्ट्री नाही से दुईटी डबल मिनिस्ट्री एमती होची सहजरे आम मंडली मानकू गोटे भ्रांत शिक्षक माने पसी भ्रांत शिक्षा दे दउछन प्रेरित पाउल सेति पई बारंबार तिमोथी निकटकू तीतस निकटकू पालकीय सेवा कार्यर चिठी देते बेले लिखती सावधान एई प्रकार लोक माने आसीबे जहन मध्य तांकर पत्र मानकरे से प्रकाश करिसंती प्रथम जहन द्वितीय जहन तृतीय जहन रे प्रिय प्रभुଙ୍କ दास माने आमे मन रखिबा दरकार बहु प्रकार भाव रे लोक माने आम मंडली रे सहजरे प्रवेश करि पारुछंती एथि पई हमर आत्मिक जीवन रो शिक्षा हमर लोक मानक पई दरकार हमर पल मानक पई दरकार आदिकाली कोन पालक मानकर कथा केते सुनिबा केते प्रचार सुनिबा गोटे नुआ मोह को आनिबा नुआ स्वर टिके सुनिबा एइटा होचे लोक मानकर चिंता किंतु बहुत बहुत भविष्यत रे डेंजर विषय रही विपदर सम्मुखीन मंडली हेबाकू जाउछु ए भ्रांत शिक्षा विषय नितांत भाव में सचेतन हेबा दरकार एवं आमनकर जो बिब्लिकल टीचिंग एवं प्रीचिंग रही द्वितीय तिमोथी 4 पर्वर 2 पदरे प्रेरित पाओ ए कथा तिमोथी निकट को प्रकाश कले द्वितीय विषय शेफर्डिंग द गॉड्स फ्लॉक आमर पल को परमेश्वर जेते बेले आमनकर मंडली को आमर पल को आम हाथ रे देइचंती प्रकृत उत्तम भाव रे ताहा को तत्वावधान करिबा दरकार ताहा ही पितर तांको पत्र से लेखंती जहाँकि प्रथम पितर 5 पर्व 2 एवं 3 पदरे एई कथा से प्रकाश करंती कारण प्रभु जेते बेले पलर दायित्व देइचंती मंडली रो दायित्व आमनकु प्रभु देइचंती प्रत्येक आत्मार दायित्व प्रभु देइचंती नितांत भाव रे से मानकर जत्न नेबा दुखरे दुखी हेबा सुखरे सुखी हेबा एवं से मानकु तत्वावधान करिबा उत्तम भाव रे एहा ही पितर जणे पालक भाव रे जणे प्राचीन भाव रे तांकर सह प्राचीन मानकु एई कथा शिक्षा दियंती तृतीय विषय प्रोवाइडिंग स्पिरिचुअल काउंसलिंग एई जो आत्मिक परामर्श उपदेश आमर लोक मानकु देबा दरकार कारण आमे जानू प्रत्येक मंडलीर युवक मानकर आत्मिक दुरावस्था स्पिरिचुअलिटी नाही अनेक लोक एंटरटेनमेंट पाई
सभा समिति रे मध्य योगदान करूचंती केमती सभा देखिबा केमती गहली देखिबा केमती सब होउची किंतु आत्मिक भाव रे गोटे शिक्षा पाइबा पाई सभा को प्रायतः अधिकांश जाई पारु नाहंती एवं सभा सरीब गोटे 15-20 मिनिट को मध्य लोक माने आसुछंती एगा नहीं कि सब रेडी हेकी सब रेडी हेकी 10-15 मिनिट भीतर सभा सरी जीव हेले मध्य आसबा लोक आसुछंती कौन शिक्षा पाइबे दूर दूरांतरु 100 किलोमीटर दूर देई यात्रा करी किछि नाही एंटरटेनमेंट किंतु टिके देखिबा प्रिय बंधुगण आज आमनकर आत्मिक दुरावस्था मंडली मानकर रहिछि युवक युवती मानकर रहिछि बालक बालिका मानकर रहिछि बड़ लोक मानकर रहिछि एवं से मानक निमंते की प्रकार का काउंसिलिंग स्पिरिचुअल काउंसिलिंग करबा दरकार उत्तम परामर्श देबा उपदेश देबा द्वारा से माने नितांत भावरे प्रभुकर निकटवर्ती हेबे जेम्स तार 5 पर्व 14 पद याकूब 5 पर्वर 14 पद चारिटे विषय हैला 4 नंबर हैला लीडिंग द ओवरसीइंग स्टाफ प्रभु जो मानुको कार्यकारी हेबा पाई प्रभु मंडली मध्य पालक सहित 1 वर्ष हो से माने नियुक्ति प्राप्त होउछंती डिकन भावरे हेउ संपादक भावरे हेउ कोषाध्यक्ष भावरे हेउ एवं समिति मानकर कर्मकर्ता कर्मकर्ते भावरे पालकंकर सुदृष्टि तीक्ष्ण दृष्टि से मानको ऊपर रहिबा दरकार एमती कि से माने आत्मसात करिवे धन आत्मसात करिवे पालक ऊपर से माने लदी देबे जे पालक सहित मु एमती गली एवं पालक मते कहिबारु एई व्यय मु कली एई खर्च कली एई प्रकार मत हम देखिबा को पारुछु मंडली मते एति पाए ताहा नितांत भावरे दरकार पालकंकर लीडिंग एंड ओवरसीइंग स्टाफ द्वितीय तिमोथी 3 पर्वर 17 पद पंचम विषय हला बालकंकर दायित्व हला प्रेयर एंड इंटरसेशन प्रार्थना एवं उपवास प्रार्थना और उपवास अनेक समय आमर प्रार्थना जीवन उणा पड़े कार्य जते बेले व्यस्त हुए मंडली कार्य रे सम्मिलनी कार्य रे प्रार्थना में कमई दो आमर लेस प्रेयरलेस जीवन होइछि अल्प प्रार्थनाशील जीवन आमे काटुछु किंतु प्रभु चाहती अधिक प्रार्थना करिवा पाई अधिक प्रार्थना करिया पाई शिष्य मानको प्रभु 3 जन को नेले जित पर्वत को से मानको गुटिए कथा कहिथिले तुमे एइठारे रुह प्रार्थना कर मो आसुछि यीशु जते बेले प्रार्थना करी फेरुचंती ए मानकर निद हो जाइछि निद्रा रे मारी पडुचंती से माने प्रभु कहिले टिके मध्य तुम्हें जगी पारल नाही परीक्षा रे जेपरि न पड़ एथि पाई जागे रही लूक 18 पर्वर प्रथम पदरे प्रभु गुटिए कथा कहिले सर्वदा प्रार्थना करिवा हमर कर्तव्य सामुएल परि जने भविष्य वक्ता विचारकर्ता जने भाववादी यही कथा कहिले मो जदि तुम मानक निमंते प्रार्थना करू नाही ताहले परमेश्वर को विरुद्ध रे मो पाप करू प्रार्थना न करिबा गोटे पाप आमे हत्या करूनु आमे मिछ कहूनु काकू ठकुनु काकू मारुनु काकू पिटुनु कि व्यभिचार कर्म न कले मध्य जदि मंडली पाई ईश्वरंकर फल निमंते अन्य मानक निमंते प्रार्थना करि पारु नाहु ताले परमेश्वर को विरुद्ध रे हमें पाप करूछु सामुएल को भाषा अनुसार प्रार्थना रे जीवन दिन को दिन आमर कमी जाउची मिनिस्टर मानकर पास्टर मानकर मिशनरी मानकर जेते समय आमे ईश्वर को निकट रे प्रार्थना करिवा दरकार आमे करि पारे ना एटा होची हमर दुर्बलता एटा होची हमर स्पिरिचुअल वीकनेस आत्मिक दुर्बलता आमनकर जेते समय ईश्वरंकर निकटवर्ती हेउ नाहु हमर प्रार्थना रे दुर्बलता तेणु प्रभुंकर सेवा कार्य करिबा पाई प्रार्थना रे जीवन निहाती दरकार आमनकर प्रभु यीशु ख्रीष्ट आमनकर प्रकृत आदर्श अटंती
ରାତି ସାରା ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିଲେ ଏବଂ ଦିନ ବେଳେ ତାଙ୍କର ସେବା କାର୍ଯ୍ୟ ଫଳପ୍ରଦ ସକ୍ସେସ୍ ହଉଥିଲେ। ପାଉଲଙ୍କର ଜୀବନ ମଧ୍ୟ ତାହା ଥିଲା। ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସମାନେ, ଆଜି ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କର ସେହି ପ୍ରକାର ଜୀବନ ପ୍ରଭୁ କରନ୍ତୁ, ଯଦ୍ୱାରା ପ୍ରାର୍ଥନା ଏବଂ ମଧ୍ୟସ୍ଥି ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ଦରକାର। ମୋଶା ଯେପରି ମଧ୍ୟସ୍ଥି ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ଇସ୍ରାଏଲ ମଣ୍ଡଳୀ ନିମନ୍ତେ, ସେହି ପ୍ରକାର ଏକ ମଧ୍ୟସ୍ଥି ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ଦରକାର ଏବଂ କ୍ଷମାର ଜୀବନ ଆମଠାରେ ରହିବା ଦରକାର। ପ୍ରେମର ଏବଂ କ୍ଷମାର ଜୀବନ। ଯଦି ଅନ୍ୟ ବିଶ୍ୱାସୀ ମାନଙ୍କ ପ୍ରତି ଆମର ପ୍ରେମର କ୍ଷମାର ଜୀବନ ନାହିଁ, ସେମାନଙ୍କ ପାଇଁ କେବେ ହେଲେ ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ନାହିଁ। ସେମାନଙ୍କର ଦୋଷ ଧରିକି ପ୍ରଭୁ ସେମାନେ ଏମିତି ହେଇଯାଆନ୍ତୁ ସେମିତି ହେଇଯାଆନ୍ତୁ ବୋଲି ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ଏଇଥିପାଇଁ ପ୍ରେୟାର ଆଣ୍ଡ ଇଣ୍ଟରସେସନ୍ ପ୍ରେୟାର ନିତାନ୍ତ ଭାବରେ ଆମମାନଙ୍କର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ପ୍ରଥମ ତିମୋଥୀ 2 ପର୍ବ 1 ଏବଂ 2 ପଦରେ। ଷଷ୍ଠ ବିଷୟ, ଭିଜିଟେସନ୍ ଆଣ୍ଡ ଆଉଟରିଚ୍। ପରିବାର ପରିଦର୍ଶନ ଏବଂ ପ୍ରଚାର କରିବା, ବାହାରକୁ ଯା। ଅନେକ ସମୟରେ କାର୍ଯ୍ୟ ବହୁଳ ସକାଶେ ଆମେ ଫ୍ୟାମିଲି ଭିଜିଟ୍ କରିପାରୁନାହୁଁ। ପରିବାର ମାନଙ୍କୁ ଯିବା ପାଇଁ ଆମର ସମୟ ମିଳେ ନାହିଁ। କାର୍ଯ୍ୟ ବ୍ୟସ୍ତତା ସେଇଟା ହଉଛି ବଡ ବିଷୟ। କାର୍ଯ୍ୟ ବ୍ୟସ୍ତତା ଅପେକ୍ଷା ପ୍ରାର୍ଥନାର ଜୀବନ ଏବଂ ପରିବାର ପରିଦର୍ଶନ ନିତାନ୍ତ ଜରୁରୀ। ଏବଂ ସମୟ ପାଇଲେ ଆଉଟରିଚ୍ କରିବା ନିତାନ୍ତ ଆବଶ୍ୟକ। ମାଥିୟ 25 ପର୍ବ 35 ରୁ 40 ପଦ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଏବଂ ସପ୍ତମ ବିଷୟ, ମେଣ୍ଟରିଂ ଏଣ୍ଡ ଡିସାଇପଲସିପ୍। ବିଶ୍ୱସ୍ତ ଏବଂ ଶିଷ୍ୟତ୍ୱ ଗଠନ କରିବା ଦରକାର ଏବଂ ବିଶ୍ୱସ୍ତ ଜୀବନ କାଟିବା ଦରକାର। ଫେଥଫୁଲନେସ୍। ଆଜ୍ଞା କହୁଥିଲେ ତାଙ୍କର ଗୋଟେ ବୁକଲେଟ୍ ଏଇ ଯୋଉ ଲିଫଲେଟରେ କହୁଥିଲେ ଗଡ୍ ଇଜ ଫେଥଫୁଲ। ଆମର ପ୍ରଭୁ ଯେତେବେଳେ ଫେଥଫୁଲ, ବିଶ୍ୱସ୍ତ, ଆମେ ମଧ୍ୟ ବିଶ୍ୱସ୍ତ ଭାବରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେବା କାର୍ଯ୍ୟ କରିବା। ଅବିଶ୍ୱସ୍ତ ଅନଫେଥଫୁଲ ସର୍ଭାଣ୍ଟକୁ ଯୋଉ ଦଣ୍ଡ ଦିଆଯାଇଛି ଆମେ ବାଇବଲରେ ତାହା ଦେଖିବାକୁ ପାରୁଛୁ। ତେଣୁ କର୍ଣ୍ଣା ମଣ୍ଡଳୀର ପାଳକଙ୍କୁ କୁହାଗଲା ପ୍ରକାଶିତ 2:10 ପଦରେ, ତୁମେ ମରଣ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଶ୍ୱସ୍ତ ଥାଅ, ତାହେଲେ ତୁମକୁ ଜୀବନ ରୂପ ମୁକୁଟ ଦିଆଯିବ। ହାଲେଲୁୟା। ଜୀବନ ରୂପ ମୁକୁଟ ପାଇବା ପାଇଁ ପ୍ରଥମେ ବିଶ୍ୱସ୍ତ ଜୀବନ ଯାପନ କରିବାକୁ ହେବ। ସେବା କାର୍ଯ୍ୟରେ ବିଶ୍ୱସ୍ତ, କଥାରେ ବିଶ୍ୱସ୍ତ, ଦାନ ଦେବାରେ ବିଶ୍ୱସ୍ତ, ଦଶମାଂଶ ଦେବାରେ ବିଶ୍ୱସ୍ତ। କମିଟି ନିୟମ କରିଛି, ଯାହା ସେମାନେ ଦରମା ପାଇବେ ମଣ୍ଡଳୀରୁ ତା ଦଶମାଂଶ ମଣ୍ଡଳୀକୁ ପାଳକ ମାନେ ଦିଅନ୍ତି। ସବୁ ପାଳକ ଆମେ ସମସ୍ତେ ଦଉ, ଆମେ କେବେ ଅବିଶ୍ୱସ୍ତ ନହୁ। କିନ୍ତୁ ଯୋଉମାନେ ଦଉନାହାନ୍ତି ସେମାନେ କହୁଛି ପାଳକ ଦଉଛନ୍ତି କି? ପାଳକ ଦଉଛନ୍ତି କି? ଏତେ ଟଙ୍କା ଆମେ ଦଉଛୁ, ଏତେ ଦରମା ଦଉଛୁ, ପାଳକ ଦଉଛନ୍ତି? ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ସଭ୍ୟ ମାନେ ଦିଅନ୍ତୁ ନ ଦିଅନ୍ତୁ ବିଶ୍ୱାସୀ ଭାଇ ଭଉଣୀ, କିନ୍ତୁ ସେବକ ଭାବରେ, ପାଳକ ଭାବରେ ଆମେ ବିଶ୍ୱସ୍ତ ଭାବରେ ଦଶମାଂଶ ଦେବା ଦରକାର। କଥାରେ କେବଳ ନୁହଁ, କାର୍ଯ୍ୟରେ କେବଳ ନୁହଁ, ଆମମାନଙ୍କର ବ୍ୟବହାର, ଆମର ଆଚରଣ ଉଚ୍ଚାରଣ, ଆମମାନଙ୍କ ଜୀବନ ବିଶ୍ୱସ୍ତ ଭାବରେ ରହିବା ନିତାନ୍ତ ଆବଶ୍ୟକ। ତେଣୁ ଜଣେ ପାଳକ ଭାବରେ ତାର କର୍ତ୍ତବ୍ୟ ହେଲା ଷ୍ଟୁଆର୍ଡସିପ୍ ଏବଂ ଫାଇନାନ୍ସିଆଲ ରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ରହିବା ଦରକାର। ଆମେ ଗୋଟେ ଭଣ୍ଡାର ଘରିଆ। ତ ପାଉଲ କହିଲେ, ମୁଁ ଜଣେ ଉତ୍ତମ ଭଣ୍ଡାର ଘରିଆ। ବିଶ୍ୱସ୍ତ ଭାବରେ ମୁଁ ଜୀବନ କାଟେ, ବିଶ୍ୱସ୍ତ ଭାବରେ ସେବା କାର୍ଯ୍ୟ କରେ। ଏଇଥିପାଇଁ ସେ କହିଲେ, ଦାନ ଗ୍ରହଣ କରିବା ଅପେକ୍ଷା ଦାନକୁ ଦେବା ଶ୍ରେୟସ୍କର, ଉତ୍ତମ। ଆମେ ସବୁ ଚାହୁଁଛୁ ମତେ କେମିତି ଦାନ ଦିଅନ୍ତୁ, ସେ ପରିବାର, ସେ ବ୍ୟକ୍ତି, ସେଇ ଲୋକ। କିନ୍ତୁ ମନେ ରଖିବା ଦରକାର, ଆମେ ମଧ୍ୟ ଅନ୍ୟକୁ ସାହାଯ୍ୟ କରିବା ଦରକାର, ଦାନ ଦେବା ଦରକାର, ସେବା କରିବା ଦରକାର। ତାହା ହେଉଛି ଷ୍ଟୁଆର୍ଡସିପ୍। ସ୍ପିରିଚୁଆଲ ଷ୍ଟୁଆର୍ଡସିପ୍ ହେଲା ବାଳକଙ୍କର ଆତ୍ମିକ ଜୀବନର କର୍ତ୍ତବ୍ୟ। ତାହା ହିଁ ପରମେଶ୍ୱର ଆମଠାରୁ ଆଶା କରନ୍ତି। ଆମେ ଯେବେ ଏଇ ପ୍ରକାର ଅବିଶ୍ୱସ୍ତ ଜୀବନ କାଟିବା, ତାହେଲେ ପ୍ରଭୁ କେତେବେଳେ ହେଲେ ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ ପ୍ରଦାନ କରିବେ ନାହିଁ ଏବଂ ଆମମାନଙ୍କୁ ସେ ପୁରସ୍କାର କେବେ କରିବେ
ନାହିଁ। ତେଣୁ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଏହି ପ୍ରକାର ଏକ ଜୀବନ ପ୍ରଭୁ ଦିଅନ୍ତୁ, ଯଦ୍ୱାରା ଆମମାନେ ଉତ୍ତମ ଭାବରେ ପ୍ରଭୁଙ୍କ ପ୍ରତି ବିଶ୍ୱସ୍ତ ଜୀବନ କାଟିବା କାର୍ଯ୍ୟରେ ଏବଂ ଶିଷ୍ୟତ୍ୱ ଡିସାଇପଲସିପ୍ ଗଠନ କରିବା ପାଇଁ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ମହାନ ଆଦେଶ ଦେଇଛନ୍ତି, ଯାହା ହେଉଛି ମାଥ୍ୟୁ 28 ପର୍ବ 18ରୁ 20 ପଦ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗ୍ରେଟ୍ କମିଶନ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏଇଥିପାଇଁ ପ୍ରଭୁଙ୍କର ମହାନ ଆଦେଶକୁ ଆମେ ଅଣଦେଖା କରିବା ନାହିଁ। ତାହା ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ କର୍ତ୍ତବ୍ୟ, ଏହା ଆମମାନଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଆଦେଶ ଦେଇଛନ୍ତି ଏବଂ ସେହି ପ୍ରକାର ଆଦେଶ ଅନୁସାରେ ଆମମାନେ ଜୀବନ କାଟିବା ପାଇଁ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତି। ନବମ ବିଷୟ ହେଲା ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ମିନିଷ୍ଟ୍ରି। ଜୀବନ କାଟିବା ଦରକାର, ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ବ୍ୟବହାରିକ ସେବା କାର୍ଯ୍ୟ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନ ରହିବା ଦରକାର। ତାହା କେବଳ ଥିଓରି ନୁହଁ, କେବଳ ମୁଖରେ ଲୋକଙ୍କୁ କହିବା ନୁହଁ, ଆମେ ନିଜ ଜୀବନରେ ପ୍ରୟୋଗ କରିବା ଦରକାର। ପ୍ରାକ୍ଟିକାଲି ତାହା କରିବା ଦରକାର। କାରଣ ଆମମାନଙ୍କର ଯଦି 2ଟି ଚକ୍ଷୁ ଅଛି, ପଲମାନଙ୍କର ଯଦି 500 ଲୋକ ଯଦି ଅଛନ୍ତି କଂଗ୍ରିଗେସନରେ, ଉପାସନାରେ 1000ଟା ଚକ୍ଷୁ ଆମକୁ ଦେଖୁଛି। ଏଣୁ ଆମମାନଙ୍କର ଆଚାର ବ୍ୟବହାର, ଆମମାନଙ୍କର ପବିତ୍ର ଜୀବନ ନିହାତି ଦରକାର। ତେଣୁ ପାଷ୍ଟର ମଷ୍ଟ ବି ହୋଲି। ଜଣେ ପାଳକ ପବିତ୍ର ଜୀବନ ଯାପନ କରିବା ନିତାନ୍ତ ଦରକାର ଏବଂ ଜଣେ ପାଷ୍ଟର ମଷ୍ଟ ବି ଅପରାଇଟ୍, ଧାର୍ମିକ ଜୀବନ, ସରଳ ଜୀବନ ଯାପନ କରିବା ଦରକାର। ଏହା ହିଁ ପରମେଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କ ପ୍ରତି ଚାହାନ୍ତି। ପାଳକୀୟ ସେବା କାର୍ଯ୍ୟ ଆହୁତ ଆମେ ହେଉଛୁ, ଭଲ କଥା, କିନ୍ତୁ ଆମମାନଙ୍କର ଜୀବନର ଶିଷ୍ଟାଚାର, ଜୀବନର ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଜୀବନର ଚାଲିଚଳନ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଉତ୍ତମ ଦେଖାଯିବା ଦରକାର, ଉତ୍ତମ ଯିବା ଦରକାର। ତାହେଲେ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଅର୍ଥ କାରବାରରେ ହେଉ, ଯାହା କିଛି ହଉ, ଆମମାନଙ୍କର ଟ୍ରାନ୍ସପାରେନ୍ସି ରହିବା ଦରକାର, ସ୍ୱଚ୍ଛତା। ଯଦି ପାଳକ ଭାବରେ, ଜଣେ ସେବକ ଭାବରେ, ଜଣେ ମିନିଷ୍ଟର ଭାବରେ ଅର୍ଥ କାରବାର ବିଶ୍ୱସ୍ତ ସ୍ୱଚ୍ଛତା ନାହିଁ, ତେବେ ଆମେ କିଛି ନହୁଁ। ଲୋକମାନେ ଆମକୁ ପ୍ରଶଂସା କରିପାରନ୍ତି, ଲୋକମାନେ ଆମକୁ ବାହା ବୋଲି କହନ୍ତି, କିନ୍ତୁ ଅର୍ଥ କାରବାରରେ ଯଦି ଅବିଶ୍ୱସ୍ତ, ଆମେ ଅନଫେଥଫୁଲ ହଉ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ତାହା ନିତାନ୍ତ ଗୁରୁତର ଅପରାଧ ଅଟେ। ଏଇଥିପାଇଁ ଏ ସମସ୍ତ ବିଷୟକୁ ଯତ୍ନଶୀଳ ହେବା ପାଇଁ ଆମେ ବିଶେଷ ଭାବରେ ଜୀବନ କାଟୁ। ଗୋଟିଏ ମିନିଟରେ ମୁଁ ଶେଷ କରିବି। ବାଳକମାନଙ୍କ ଜୀବନରେ 3ଟି ବିଷୟ ଆସେ ପରୀକ୍ଷା। ଅନେକ କହନ୍ତି କାମିନୀ, କାଞ୍ଚନ, ମୁଁ ଯୋଡ଼ ଗୋଟେ ଆଉ ଗୋଟେ ଏଡ୍ କରିବି, ଆସନ। କାମିନୀ, କାଞ୍ଚନ, ଆସନ। ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସମାନେ, ଏଇଠାରୁ ଦୂର ରହିବା ଦରକାର। ନିଜର ଜୀବନକୁ ଯେବେ ପବିତ୍ର ଜୀବନ ଆମେ କାଟିବା ନାହିଁ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇବା ନାହିଁ, ପୁରସ୍କୃତ ହେଇପାରିବା ନାହିଁ। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଦୟା କରନ୍ତୁ। ଏସବୁ ଟେମ୍ପଟେସନ ଟେଷ୍ଟରୁ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କରନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଶକ୍ତି ଦେବେ, ବିଜୟ ଜୀବନ ଯାପନ କରିବା ପାଇଁ ଆମମାନଙ୍କୁ ଶକ୍ତି ଦେବେ। ଆମେ ତାଙ୍କର ରକ୍ତରେ, ତାଙ୍କ କୃଷରେ ଯୋଉ ଶକ୍ତି ଅଛି, ବାକ୍ୟରେ ଶକ୍ତି ଅଛି, ତାଙ୍କ ନାମରେ ଶକ୍ତି ଅଛି, ସେଇ ଶକ୍ତିଯୁକ୍ତ ବାକ୍ୟ, ସେଇ ଶକ୍ତିଯୁକ୍ତ କୃଷ ଏବଂ ରକ୍ତ ଦ୍ୱାରା ଆମେ ବିଜୟ ଜୀବନ ଯାପନ କରିବାକୁ ପାରିବା। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ତାଙ୍କର ବାକ୍ୟର ଗଭୀର ବିଷୟ, ନିଗୁଡ଼ ବିଷୟକୁ ବୁଝିବା ପାଇଁ ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର ଶକ୍ତି ଏବଂ ଅବଗାହନ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ପ୍ରଦାନ କରନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ ଏ ଅଳ୍ପ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ, ଅନୁଗ୍ରହ ପ୍ରଦାନ କରନ୍ତୁ। ଏହି ସମୟରେ ମୁଁ ଅନୁରୋଧ କରିବି, ଆମମାନଙ୍କର ଅବସର ପାଳକ ନାମନଗଡ଼ ସେ ଆସିବେ, ପ୍ରାର୍ଥନା ଉତ୍ସର୍ଗ କରିବେ। ପରମ ଧନ୍ୟ, ପରମ